सुनो के? हाँ। भाजे जाओ, गाड़ी की चाबी रहगी। ओह, तगाजे तगाजे में भूल गया। और रोटी धर दी आपके बैग में, टाइम तै खा लियो। ठीक सै। किस टाइम तक आ लोगे शाम नै? 6 बजे तक। या याद ना रही शाम नै देणी, तनख्वाह मिली थी कल। फिर ये तो माँ तै देने चाहिए थे, मेरे तै क्यों दो हो? क्योंकि तू घर की लक्ष्मी है, अर लक्ष्मी लक्ष्मी के हाथ में जाणी चाहिए। इब तै पहले या तनख्वाह मैं माँ तै दिया करता, अर इब तेरी जिम्मेवारी है। माँ, देख ले, उस तै पीसे देण लाग रहा है सारे। तू टेंशन ना ले, वो पीसे मेरे धोरै आवैंगे, वो काम मेरा है। मन्नै भी तेरी माँ कह दिया करै हैं। माँ, ले ले इस पै सारे पीसे, ना तो घर का नाश कर देगी या। न्यू कर कर देगी, मेरे होते अर इसके हाथ में रुपये रह जाएंगे, हो ही नहीं सकता या। फिर शाम नै के खाओगे, के बनाना है आपका? जो आपनै पसंद हो ना, वो बना लियो, मैं वो ही खा लूँगा। ठीक सै। मेरी कोई स्पेशल डिमांड ना है। ठीक सै, तो तावली आण की कोशिश करियो। तू एक काम कर, भीतर चाल। ठीक। ले, पीसे मन्नै दे दे। माँ, वे दे के गए हैं, उनकी तनख्वाह ही। मन्नै बेरा सै तनख्वाह सै, चश्मे चढ़ रहे, मैं आंधी ना हो रही हूँ इबै। फिर माँ, वे तो मेरे तै दे के गए हैं ना, मन्नै उन तै कही थी, माँ ती दे देते। उननै नू कही, माँ तै घणे दिन दे ली, इब मेरे घर की लक्ष्मी तू है, तै तेरा हक बणै है। मन्नै बेरा सै, मेरा बेटा इसा कोन्या, तन्नै कान भरेंगे उसके मेरे प्रति। दे उरे नै, तू काल की आई होई लक्ष्मी होगी। फिर माँ, मन्नै तो कुछ भी ना कही। जितनी चुप रहेगी ना, उसे में तेरी भलाई है। फिर माँ, मेरा किमे हक कोन्या इस घर में कुछ कहण का, सुणन का? हक सै, तू भूखी रह, काम करया जा अर रोटी खा जा। माँ, ले आई पीसे? ले आई, या काल की आई होई अपणा आप दिखावै है। मेरे तै दे के गया है, माँ फिर मेरा कुछ नहीं लागदा। माँ, सारी सुणू था, देख जुकर बोलै थी ना, तन्नै मुंह पर मारना था उसके। बेटा, मारण की के जरूरत थी, जिब मुँह दे दिए उसनै रुपये। माँ, बात रुपया की कोनी, जिस ढाळ वा तेरे गेल बोलै थी ना, उस हिसाब तै पाँच सात तो तन्नै लाणे चाहिए थे। इसे इसे मौके तै रोज दिन नहीं रहेगी, तारा पछीनी सै, फेर तोड़ दूंगी उसकी देही नै। माँ, तू इसके भी और उस भाई के भी जब भी मौका लाग्गै ना, मारती रहा कर। मेरे कति घी सा घल जा है। अरे तू नू बता, पीसे सारे दे दिए, अक थोड़े बहुत रह गए वहाँ? ना, इनमें तै तो कोन्या राखे उसनै। सारे दे दिए? सारे दे दिए। उसकी इतनी हिम्मत सै। माँ, फिर नू कर, देख, मेरी गोज कति जमा खाली हो रही है, देख, पाटी पड़ी है। लोग के कहेंगे, मन्नै गली में लिकड़ूंगा, मेरे यार दोस्त है, नू कर गोज में 1 रुपया भी नहीं रखता, तो नू कर मन्नै 2000 रुपये दे दे। कल ले गया था 2000, हुए खत्म। अरे माँ, मर्द माणस हूँ मैं, म्हारे 50 ढाल के खर्चे हो हैं। यार दोस्तां में बैठ जा, कोई सा कह दे कुछ मंगा ले, पर हूँ भी मैं साहूकार आदमी हूँ, खर्चा करना पड़ जा। दो तीन कर दे चल। माँ तो बस तू दे दे। हाँ। ले। माँ, तू भी कुछ खा पी लिए और बढ़िया सा बना ले किमे मेरे खातर। और उन्नै कह दिए मेरे लत्ते धो देगी और मैं एक बै हांड फिर आऊँ माड़ा गाम में, मेरे यार दोस्त बाट देखे मेरी। ठीक सै, रोटी खाण के टेम पर तो आ जाइए बेटा, कदे भूखा मरदा हांड्या जा उड़ै। अरे माँ, तू रही, मन्नै क्यां की चिंता है, जोड़े में मर जिया, ओडे में बना के खुआ दे तू मन्नै, अर दो दो नौकर बज रहे। खुआ तो मैं जिब दूंगी, तू फोन भी ना ठाता बाहर जाकर ना। टेम पै आ जाइए। देख माँ, इसा मैं बिजी आदमी हूँ, कई बार फोन नहीं ठा सकता। अरे मन्नै चलण दे, ठीक है? बता, काल की आई होई न्यू सोचै है अक इस पूरे घर पै मेरा ही हक चालैगा, नू ना बेरा अक तेरे जिसी तो मन्नै बहुत छोरी खिलाई है। आड़ै हक रहेगा तो खाली सुमित्रा का ही। नैना। आ गए बाबू? मैं तो आ गया बेटी, के बात उदास है, जी कोन्या लाग रहा? जी ना लाग रहा बाबू, बेबे की याद आवे है। बेबे की याद आवे है? हाँ। तो बेटा, बेबे की याद आवे तो फोन फान कर ले, ले फोन में बात हो जाएगी। बाबू, उसने कित टाइम से फोन करते नु कहेगी, "बेबे काम करूँ, थोड़ी देर में करूँगी," और मैं आड़े एकली, बता। तो फिर? चली जाऊँ थोड़े दिन उसके धोरै। ना, न्यू नई नई रिश्तेदारी सै, सुथरी लागेगी? तो बाबू, तू बाहर जाया रहवै, और कोई है भी कोनी जो मेरे धोरै बैठै, बतलावै, घर में रहवै। बेटा, फिर पढ़ाई पर ध्यान दे, अपनी किताब ठाए पढ़ण लाग जा। ये ले, और घर में और काम घणे सैं, किमे न किमे छोटा मोटा काम चाले जा घरां में, बैठण नै कोड टाइम लागै है। रहण दे बाबू, एकली रह रह के मैं आधी बीमार रहण लाग गई। बावली छोरी है जम्मा ए। मैं जो बात कहूँ उस पर ध्यान कोनी दे रही। बेबे कै जांगी, बेबे कै, एक ए बात का रट्टा ले रहे, के करेगी उड़ै? बाबू, के करूँ थी, हांड आऊंगी थोड़े दिन, मेरा भी मन सा बहल जागा। बेटा, सोच्या तो न्यू था अक दोनों छोरियां नै ब्याह दूं, फिर नई नई रिश्तेदारी, दोनों हाथ ठीक कोनी, एक का बाणा कर दिया, बेरा लाग जा किसे के माणस सैं, किसे के ना सैं। बाबू, मेरी तो इब उम्र भी ना हुई ब्याह की, खामखाई पाछै ना लाग्या कर, मन्नै तन्नै कोनी बेरा लाडो, छोरी कद में को स्याणी हो जाए, या बाप नै बेरा पाटै है। तेरी माँ होंदी तो या चिंता मन्नै कोनी रही। मेरी माँ गेल जी तो लाग्या रहंदा, सबकी माँ अपनी बेटियां तै प्यार करै है, मेरा भी खून जळै है बाबू। हाय मेरी लाडो, एक जोटा हो गया तन्नै माँ माँ करण आई रही है। न्यू बता, कदे याद आण दी तेरी माँ की? आगे तै आगे सारी चीज ले ल्या देण लगा करती। बाबू, मानूं मैं, थमनै कदे म्हारी परवरिश में कोई कमी ना छोड़ी। हर वो चीज करी है म्हारे ताईं जो एक माँ नै करनी चाहिए। पर माँ की कमी तो माँ तै ही पूरी होया करै बाबू। बेटा, मन्नै माफ कर दे, मैं थामनै सब किमे ले ल्या दे सकूं, फेर माँ नहीं। मेरे ती परिवार नै बहुत कही, अक पवन दूसरा ब्याह करवा ले, तेरे दो छोरी छोरी हैं। फेर मन्नै न्यू कही थी, मेरे छोरी कोनी, मेरे छोरे हैं। अर बेटी, मन्नै कमजोर ना करै, तन्नै बेरा है ना, अक थारै कानी देख देख जीऊं मैं, थारै बिना मेरा सै कौन? बाबू, चुप हो जा, रो मत। म्हारा भी कोई कोनी थारे बिना। बावली, पहले बाबू नै रुवावै है, अर फेर न्यू कह चुप हो जा। न्यू कर, चाय घूंट बना ले, मैं पीऊंगा और तू पी, ठीक है ना? ठीक है बाबू, पहले चुप हो। जा, बना ले चा। भगवान, किसे नै सच्ची कही है कि घर में चाहे किमे ना देवै, पर एक बेटी जरूर दे दे जो बाप के आंसू पोंछ सकै। यू गोबर आड़ै गेर दिया। बता, हम साले छतरी माणस, म्हारे तै कोई डरदा नी। हम इतनी बार कहण लाग रहे रे, मान जा। हैं? बंद कर ना। कैसा दादू, हैं? दिखा, डरदा कोनी तेरा भाई किसे तै। ओ भाई। हमनै आड़ै कोई भाई कुछ नी मान रहा। भाई। बता। हाँ, कै सौदा तू रहा? भाई, ओ डाणे ती तू बाहर के करे अर पी के क्यों जुलूस काढण लाग रहा है? कौन भाई, किसका भाई? कौन है तू? अरे तू भाई कोन्या के मेरा? चला, बचा रहता। भाई आला देखे ना ऐसा। अरे हम गाम के राजा हैं। ओ राजा, तेरी टांग तो धरती पे कोन्या टिकती। टांग? अरे टांगां की ना को भाई, देखे जोड़े हाथ, अपना काम कर। भाई। मन्नै मेरे घर जाणा, इब पौआ पीणा। ओ जीतू भाई, मेरी बात सुन। हाँ। ये दारू पीणी, एक गलत काम करणे, अच्छी बात थोड़ी ना है। अरे तू क्यों नहीं छोड़ता इननै? अच्छा इंसान क्यों नहीं बनता? ए, छोड़ मेरा हाथ। तू है कौन मन्नै अच्छा करण वाला? अरे मैं तो अच्छा था, खानदानी माणस। अरे बरगे कुतड़ां नै टोक के बीच में सारे नशे की ऐसी तैसी कर दी। इब तेरे भाई नै और पीणी पड़ेगी। को पीसे पैसे ले रहे हो तो बात कर, ना तो अपणे ठा इस पीपे नै, चलता बण। देख जीतू। ए! मैं किसे साले की नहीं सुणता, तू मन्नै कहवै है कौन तू? गाम राम में बहुत बेइज्जती करा ली तन्नै। अरे देख, तेरे पे चाल्या ना, तू बैठ गाड़ी में, चल घरां चालेंगे। भाई साहब। खड़े हो। तू कौन है? अरे मैं तेरा भाई सूं। मेरा कोई भाई नहीं था, ना है ना होगा। मैं तो एकला ही था, एकला ही हूँ। जीतू भाई, मान जा, हाथ जुड़ा ले, पां पकड़वा ले। अरे माणसां में रल जा, माणसां में। अरे या कोए माणसां के काम थोड़ी ना है। अरे जनावर भी तेरे ते बढ़िया पा जा। हाँ? वो किसे का उलाहणा तो नहीं ल्यांते। अरे तन्ने तो म्हारी छाती में पीप गेर दी। भाई साहब, जिंदगी जी रहे हैं मजे की, अरे ऐश कर रहे हैं। ओ भाई, ऐश तेरी ये नालियां में पड़े तो ऐश होवै है के? अरे कुत्ते तेरे मुंह में टांग ठा ठा मूतैं। अरे तन्ने शर्म आणी चाहिए। कोई शर्म की बात नहीं है भाई, खानदानी आदमी तो न्यूए पिया करे। तू बैठ। हैं? तू बैठ। अरे हंगा क्यों कर रहा तू? अरे तू बैठ ले। गाँव वाला देखो रे, ओ गाँव वाला, अरे बचाओ, अरे देखो भाई। चुप हो जा। अरे तू सारा मन चार दिया रे, अच्छी बात नहीं है। अरे डट जाएगा? मैं सर में ईंट मार दूंगा तेरी छोरे। अरे देखो रे गाँव वाला। चाल आगे नै। अरे भले माणस, तन्ने पीणी है तो अपने घर में बैठ के पी लिया कर। अरे बाहर जुलूस काढणा जरूरी है? क्यां तै धक्के दे रहा छोरा नै? ले आया हूँ मैं इसने। फिर न्यू ल्या कर धका धका के मारण लाग रहा। सही कहा बात, तू धक्के धक्के ले इसने बड़ा मारे भी होगा। क्यों झूठ बोलण लाग रहा जी तू? मारे, मेरे गिरेबान पकड़े, मेरे बाल पकड़े, मेरे तो बूंदी बूंदी कह दे यो, यो। शर्म आणी चाहिए तन्ने, तेरा छोटा भाई है, के हो गया, तेरी माँ का जाना है, हैं तो थम एक बाप के। यो कोनी मानता मन्ने। मैं, अरे क्यों झूठ बोलण लाग रहा है माँ आगे? मैंने तेरे पांच आंगली लाई भी है? अच्छा, नो, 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 अरे रे भाई, सुना, सुना। अरे मेरा के दिमाग चाल रहा है जो तेरे फिजूल में मारूंगा? अरे तू रोड पर ड्रामे खंडान लाग रहा था, मैं तो तन्ने ले और आया, ना के बेरा किस गाड़ी के नीचे आ जाए। देख्या माँ, देख्या, यू तो चाहवै न्यू है कि मेरा कुछ हो, मैं मरूं, अरे इस घर में यू है, यू रहै। भाई, तू माणसां में बेरा है बेटा मन्ने, जो कुछ इनके भीतर में चाल रही है, समझ गया? तू पहला संजय कोनी रह रहा इब। ना माँ, ऐसा कुछ कोना। माँ, देवर की भी तो गलती है। हाँ, म्हारी माँ बेटियां की गलती है। जै यो इसी हरकत ना करता ना, यो रोड पे ना पड़ा रहता, तो इनने कोई जरूरत ना थी ठा के लाण की। अरे ठीक सै पर माँ, गलती होगी, मन्ने इस तै किमे कह दी, आगे तै टाल मारूंगा। भाई, कोई जरूरत नहीं है, छोरा कानी आ। बात सुन ले भाई, मैं नहीं जानता तन्ने, तू कौन से खेत की मूली है और के सौदा है तू। मेरी माँ जिंदाबाद है, जिंदाबाद थी और जिंदाबाद रहेगी। या और बीच में तड़का लावै है। हाँ। कल की आई होई। न्यू कहवै, दारू पी रहा। अरे माँ, तू एक बात बता, एक दोस्त की पार्टी में दो हांडे ले लिए तो कोए गलत कर दिया? के गलत है, दुनिया करै है। हाँ। इन बदनाम करण पर तुल रहे हैं खामखां में। माँ, चल, ये तो मैं भोंकूंगा खुद। क्यां तै इतने गर्म हो रहे हो? पाणी पियो। यार, गर्म होण की तो बात है। एक बात बताओ, रोज की रोज यो दारू पीवै है, उलाहणे ल्यावै है। फिर आपने बेरा रह्या, लास्ट में आपने बुराई मिलनी है। क्यों इतनी भलाई में पां दे हो आप? भाई है वो मेरा, पड़ोसी पड़ोसी हो, फिर भी सोचूं। स्याणा, आज का टाइम इसा है, आस पड़ोस काम आ जा है, पर घर के कदे काम ना आते। इस बात ने समझ ले। कोई बात ना, हमने के काम लेणा है इन पर, कुछ काम ना लेणा। अर भाई की तो सिलक होया करै। सुण, अर जिस दिन इसके समझ में आवैगी, जिम्मेवारी पड़ेगी, ब्याह थे आ जागा, उस दिन सब समझ जागा। इतने थोड़ी शैतानियां करे है, करण दे। मैं भी न्यू ना रोकता। अब बाप तो सिर पे कोन्या, माँ है, मैं किमे कहूँगा तो माँ टेंशन लेके बैठ जाएगी। माँ तो सह दे रही है सारी, जब माँ सह ना देगी ना, तो इसकी हिम्मत ना है, यो इतना बोल जा आप आगे। कोई बात ना, न्यू कह्या करै ना, अपने की तो सिलक होया करै। अरे मेरे भाई की मन्ने पूरी सिलक है, कोई दिक्कत वाली बात कोनी। पर तेरे ते भी एक बात कहना चाहूँगा। देख, मैं सब कुछ बर्दाश्त कर सकूँ हूँ, पर मेरी माँ की आंख्यां में पाणी नहीं। अर कोशिश करिए, तेरी वजह ते मेरी माँ की आंख्यां में आंसू ना आवैं, क्योंकि मैं भी छोटा हा ए था जब मेरी माँ भी गुजर गई थी। फिर मेरे बाबू ने दूसरा ब्याह करया और फिर बाबू भी चल बस्या। बहुत दुख देखे हैं। सुख नाम की चीज जीवन में इब आई है, अर कोशिश करिए यो सुख सुख रहे, दुख में ना बदले। मैं अपनी तरफ तै हर कोशिश करूंगी। अर देख लियो। मन्ने सब देख रख्या है अर सब देख लूंगा, क्योंकि बड्डा हूँ, सारी जिम्मेवारी मेरे पे है। रही बात भाई की, म्हारी भाई भाइया की बात सै, इस तै मैं कै रुपये दूँ हूँ, कै ना देता, यो कित खर्च करे है, इन बातां में मत पड़िए, क्योंकि भाई भाई आखिर नै भी एक हो जाया करै। अगर तेरे अर मेरे मन पाट गए ना, वो दोबारा नहीं मिलेंगे। समझै है ना मैं के कहना चाह रहा हूँ? समझ गई। हाँ, बाकी यूं किसी प्रकार की चिंता करने की तन्नै भी जरूरत ना है। अर मेरा तो स्वभाव इसा है, कोडे बै किसा, कोडे बै किसा, तू घणी सीरियस ना ले। बाकी ये जो बात कही है ना, सीरियस लिए। ठीक सै, नाराज ना होइए रे। ना, ना। जा, के बनाया है? आलू की सब्जी। मेरे कपड़े काढ दे, ले नहाऊंगा। ठीक सै। छोरी भी कितना करे बेचारी, एकली सै, दुखी हो जाए। टंकी में मेरा अड़ंगा हो जाए, ये साफ करवानी पड़ेगी। मामा, राम राम। अरे राम राम। नैना, ए बेटी, देखिए अपने घर कौन आया है। और ठीक सै तू? ठीक ठाक मामा, आप बताओ। अरे बताऊं के, वाह वाह। भाई, ठीक सै तू? हाँ बढ़िया, तेरी बता। मैं तो जमा ठीक सूं। न्यू क्यूकर आया एकदम तै, बताई भी नहीं मैं। एकदम तै फोन करया था मन्नै, अर काल बुलाया था, तू आज आवे है रे। ओ, तबीयत खराब हो रही है मामा मेरी। हाँ बेटा सूरज, जब तबीयत खराब थी तो एक दो दिन डट के आ जाए, इसी के तावळ थी। मामा, हार्ट अटैक कोनी आया था, बुखार ए था हल्का, उतर जाएगा वो तो और अभी। भाई, न्यू क्यों बोलै है? मैं तो न्यू कहूँ, भगवान मेरी भी उम्र तेरे लगा देवे। ना ना बावली बेबे, इसी कोई बात कोनी। होनी भी नहीं चाहिए। अच्छा, मैं न्यू कहूँ था, तू आ गया ना, अर नैना तू न्यू नहीं कहती अक मेरा एकली का जी कोनी लगदा, इब तेरा भाई तेरे धोरै आ गया ना, ये दोनों बाहण भाई रहियो। अर तन्नै बेरा है बेटा, मेरा तो कदे बारणै, कदे खेत में, सौ काम हो जाए। अर इब तू आड़ै घरां रहिए, तेरी बेबे किमे मंगावे तो ल्या के दे दे। कोई बात नहीं। मतलब मेरा भाई काम करण ती बुलाया है सिर्फ? ए लाडो, काम करण ती कोनी। इब न्यू बता, बाहण भाई दोनों रहोगे, किमे बाहर चीज लेणी पड़े दुकान पर, तू जागी? इब तो ही कौन जाया करता बाबू। चल कोई ना भाई, एक बात सुन ले मेरी ध्यान तै। जै इब तू आ गया ना, इब तू यार तो 2 महीने में जाओगा, वो भी सिर्फ एक हफ्ते के नाम का। तो जाऊं तो बाद में गा, मेरे ती भीतर ले चाल के। हाँ, क्यों भाई नै खुआ प्या तो दे, आया है, यो खड़्या है, न्यू कोई ना भाई नै चाह पाणी प्या दूं। इसी खुश हो रही है, सारी चीज भूल गई। तो बाबू, थमनै तो बेरा ही है, मैं घर नै रहूं एकली। इब यो आ गया, मैं तो फूली ना समा री, इब इन्नै जाणे ना देऊं। कोई ना, मेरी भी +2 हो ली इब, 6 महीने ती मैं उरे ही सूं। हैं? है के थी? तू तो 2 महीने ही कह थी, तेरा भाई 6 महीने रहेगा। अर एक बात और। के बाबू? मेरा तो इसा जी करे है, अक तेरी बुआ तै बात कर लूं, इसका एडमिशन उरे करवा देंगे, उरे पढ़े जागा। फिर तो ठीक है, फिर तो मन्नै घर में एकली नहीं रहना पड़ेगा, कॉलेज में भी एकली नहीं जाना पड़ेगा, इसके गेल जाऊंगी, इसके गेल खेलूंगी। देख, कड़ती की पाल बांध ली। मैं न्यू कहूँ बड़ी एडवांस चालै छोरी। भाई, इब या तेरी बेबे अर तू आपस में बोलो और बतलाओ और बनाओ और खाओ, मन्नै करो ना फिर। चल भाई, तन्नै ना घणी सारी बात बताऊंगी, अड़ै के कुछ चाल्या करै, के कुछ नहीं, अर सारी बाबू की बताऊंगी। अरे रुक जा, रुक जा, इसी के तावळ लागी। एक सरप्राइज और है तेरी खातर भी तो। के भाई? ले। फोन? और या क्लास क्लूस लेने आनी दिक्कत कोनी होगी, ऑनलाइन क्लास लेवै है ना या। अच्छा, नया फोन लेकर आया? कवर भी डाल के ला रहा। तू फोड़ी पाओगी इसने तीसरा दिन। राजी होगी वह? ना भाई, तन्नै गिफ्ट करया, जमा संभाल कर रखूंगी। मेरे इसा ए भाई भगवान सब नै देवे। भाई तो सब नै देवे। ठीक है मामा। जाऊं बाबू? तेरे जा। भी चाय बनानी के? ना, मैं चाय कोनी पीऊं। ठीक सै, मैं तो ठंडा पी लेंगे फिर। दे बावली छोरी। ए, ठंडा सेहत है, ठंडा ना पिए। हाँ, जाती हूँ बाबू। ठीक सै बेटा। ओए, ओए, ओए। माँ! आए माँ। माँ! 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 माँ, क्या हो गया? माँ! माँ, क्या हो गया? बेटा, मैं तो मरूंगी। मरेगी? आए, मेरी तो आंतड़ी लिकड़ के बाहर। आए। अरे, के बात के है? कुछ पेट में दर्द हो रहा है? माँ! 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 क्या हो गया माँ? माँ! माँ! डॉक्टर के ले चल भाई, डॉक्टर के ले चल। हैं? माँ! ना। अरे, माँ! भाई, ये क्या हो गया? बेटा। इब रोटी खाई। अरे। क्या, माँ? आए, मेरी दांतड़ी बाहर लिकड़ कै आण रही है। जब के होया भी होगा, बता तो दे। आए, रोटी खाऊं थी वो तो। भाई। आए। आए। रोटियां में जरूर जहर दिया माँ तन्ने। भाई, इसने पाछे देख लूंगा मैं, ये माँ ने ठा ले, मेडिकल में चल। चल माँ। अस्पताल में कोनी जानी मैं। क्यां तै? घर आए कोई गोली गाली दे दो बेटा। तो भाज के पाणी ल्या माँ खातर। भाई, जहर दे दिया रे माँ तन्ने। भाई, इस तै मैं पाछे सुलट लूंगा, एक बार माँ ने ठा ले, इसने मेडिकल में ले चलो। डॉक्टर के ले चल फिर भाई। हाँ भाई, डॉक्टर के ले चल माँ ने पहले। चल माँ उठ, डॉक्टर के चल। पानी पी ले माँ। न्यू क्यूकर के होया माँ एकदम तेरे? ए बेटा, मैं ना रोटी खाई थी, खाणे उबक लागी, मैं कहा बाहर उल्टी गेर आऊं, तो आड़े पड़ ली, मन्ने नी बेरा के होया। इब किमे सै आराम? हाँ, थोड़ा आराम है, मन्ने कोई गोली दे दियो। चल माँ। मेरी माँ तै के खुआया तन्ने रोटियां में? सच्ची बता दे, ना तेरे जी ना काढूंगा। मेरी कोई गलती ना है शाणा, तो मन्ने रोटी दी थी बस। झूठ मत बोल, झूठ मत बोल। जहर दिया ना तन्ने मेरी माँ तै, मारा तो है इसने। हैं? कोई गलती ना है। गलती मेरी है जो मन्ने तेरी गेल्या ब्याह कर लिया। अरे मन्ने तो इस घर में आस्तीन का सांप पाल रख्या था, अर इस बात का मन्ने बेरा ही कोना था अक तू अपने ना डसेगी। मेरी माँ तन्ने बेटी माने थी, बेटी। मैं साची कहूँ जी, मेरी कोई गलती ना है। मैं तो अपनी माँ ते भी बढ़ के मानी थी, क्योंकि मन्ने कदे माँ का प्यार ना मिल्या। आप मेरे पे क्यों गलत शक करो? मन्ने कुछ भी नहीं करा। हाँ, तेरी कोई गलती कोन्या, अर ना तू झूठ बोलती, झूठ ते मेरी माँ बोलण लाग रही है ना। माँ, बेटा। बताऊँ ना, मेरी कोई गलती ना है। कई दिन हो लिए रोटी कोनी घाल के दिया करदी, आज बिना मांग्या रोटी घाल के दे दी। बस माँ, मन्ने इसी लुगाई की जरूरत सै कोन्या। तू न्यू कर, इस घर ते लिकड़ जा। ऐसा ना करो जी। डट जा 1 मिनट। मेरी तो माँ मरेगी। माँ। अरे तो तू रह जा बाबा माली, तन्ने तो मेरी माँ मार दी, तू न्यू चाह के मेरी माँ मर जा, हाँ? पकड़ इस झोले ने, अर लिकड़ जा मेरे घर तै। ना मन्ने इसी लुगाई चाहिए जो मेरी माँ की कदर नहीं कर सकती, मेरे भाई की कदर नहीं कर सकती। मन्ने इस लुगाई तै कोई मतलब कोनी। चल। प्यार समझ ना आवे तैनू, किंज समझावां मैं, मेरे दिल दे अंदर की ए तैनू किंज दिखलावां मैं। वे हंस के मैं जान दे देवां। बाबू, बेबे। कर दे तू मैनू इक इशारा वे। बाबू, संजय ने मैं घर तै काढ दी। घर तै काढ दी? हाँ। क्यों? बाबू, मेरी कोई गलती ना है। मेरी सासू ने मेरे ऊपर झूठा इल्जाम लगाया कि मैंने उसने जहर देने की कोशिश करी है। अच्छा, आज उनकी इतनी हिम्मत होगी, मेरी बेबे घर तै क्यूकर काढ दी उनने? साले ने बीच में तै काट दूंगा। डट जा एक बार। छोरी, जै तू साची बात कह है, तो हम तेरे गैल हाँ, और जै बोले है झूठ, तो बेटी भूल जाइए कि तेरा बाप तेरी हिमायत लेगा। बाबू, थमने अपनी जामी होई पे भरोसा कोनी के? के इब उन पे ज्यादा भरोसा हो गया? बेटी, तू इबे बालक सै, तन्ने कोनी बेरा। जिस दिन बेटी ब्याही जा ना, उस दिन बिरानी हो जा है। तो बाबू, न्यू छोरी ने मरवा देवे के? बेटा, मैं बाप हूँ, मन्ने बेरा है अक मेरी बेटी मुसीबत पड़ी है, फिर इसका मतलब यो थोड़ा है अक बेटी घर आई और उसने घर आए बिठा लूँ। जावांगे, बोलांगे, बतलावांगे, किसका खोट सै, किसका नहीं। आपां ने इसी सुनी है, अगले की तो कोन सुनी नहीं बे। बाबू, संजय नहीं समझ रहा मेरी बात ने। तेरी बात कोन समझदा? हम जावांगे ना, हम समझावांगे। तो बाबू, थम जाओ, इब इसने क्यों लेकर जाओ? वो न्यू सोचेंगे, इनके तो दूबर हो रही है छोरी, जद्दे उल्टी ले आए इसने। अरे मामा, रिश्तेदार इसा माणस कोनी, उसके है ना कान भरे पाओगे किसे ना किसे ने। कोई बात कोनी बेटा, जब तो मैं कहूँ हूँ ना, अक उड़े जावांगे, बेरा लागा बात का, उरे कोई समस्या का हल कोनी। बैग ठा ले। आ लाडो चल, चलो। चौधरण, मैं मानू हूँ अक म्हारी की भी गलती होगी, फिर न्यू रिश्ता तोड़ना किसी समस्या का समाधान कोनी। कौन चौधरण और किसकी चौधरण? जिब हम रिश्ता ही नहीं रखते तेरे गेल्यां। आज तेरी बेटी ने मेरे ते जहर दिया है, कल ने मेरे बेटियां ते दे देगी, तो मैं क्यां का लागूंगी? माणस न्यू ए बने के? मेरे तो घर में पहले माणसां का तोड़ा है। चौधरण, बड्डे स्याणे हो, न्यू ताते तावले ना हो। सोचो समझो, फिर कोई फैसला ल्यो। ये तो बाळक सैं, ज्यूकर तम चलाओगे, न्यू चालेंगे। संजय जी, हाथ जोड़ूं। हाथ जोड़ने की कोई जरूरत कोन्या। अर सौ बातां की एक ए बात सै, मन्नै थारी छोरी तै कोई मतलब कोन्या, अर ना इस तै कोई रिश्ता राखणा। न्यू ज्ञान करो, इसनै लेकै आड़े तै चले जाओ, इस्से में भलाई है थारी भी अर म्हारी भी। जीजा, न्यू एकदम तो रिश्ते खत्म ना करया करैं। मौसी, इब भी संभाल लो, किमे ना धरया झूठ बोलण में। अच्छा, देखिए भाई इस दो आंगली की टिंगरी नै, अरे सबके सामने देख, माँ नै झूठी बनाण लाग री। इब तो मान जाओ, कसूर म्हारा अर फेर भी तम हमनै बदनाम करो हो। देवर, मेरी बेबे गलत ना तू चुप हो जा। चौधरण, देखिए, ये तो बाळक सैं, आपां ए बड्डे स्याणे आं, रिश्ता नै न्यू का न्यू राख लो, ना बिगड़न दो, हाथ जोड़ूं, कहो तो थारे पाँव पकड़ लूं। संजय जी, के देखण लाग रहे हो? बोलते कोनी। मन्नै थारी कोई सफाई ना चाहिए। म्हारा यो लास्ट फैसला है, आपणी नै ल्यो अर लिकड़ ल्यो। इस तै पहले हम थारै धक्के मारां। जीजा, न्यू क्यूकर धक्के मार दोगे? इसका भी हक सै। हक सै नी, हक था। लिकड़ो आड़े तै। हम ना लिकड़्या करते। जाओ। चौधरण, मेरे तो बाबू, के करण लाग रहे हो? तेरे पायां मेरी पकड़ करो, इज्जत सै। और अपनी बेटी नै लेकर आड़े तै लिकड़ जाओ। ठीक कह रहा मेरा बेटा। बेटा, इनकी बातां में आया ना, इबकै मौका मिलदे ए थारा नंबर है। बेटा, जै तेरी नजरां में माँ के लिए थोड़ी भी इज्जत है ना, इब भी समझ जा। मौसी, कोई तो न्यू चाह्या करै मेरे बेटे का बसै। ए, चुप कर जा, डट जा, मैं बसाणे खातर ब्याह्या था मन्नै, उजाड़न खातर ना ब्याह्या था। ना। बहू ल्याई थी मैं, डाण ना ल्याई, अक हमनै मारैगी। उरै नै भाई। माँ। एक मिनट। उरै नै माँ। गरीब बाप। इसनै अपणी नै टेक ले। संजय जी। खुआण प्याण का, ओढ़ण पहराण का लाड होया करै। यो लाड ना होता। अक थारी इज्जत नै हम अपणी इज्जत बणा के ल्याए थे, अर आड़ै आके माणसां नै मारैगी। बात छोटी कोन्या, सोच के देखिए। जीजा, मन्नै तो सब तै गंदे आप लाग्गे। थमनै भरोसा होणा चाहिए अपणी बहू पै। मारूं रपटा, भरोसा उड़ै पड़ैगी जाके। मेरी माँ मर जाए, यो भरोसा खिंडा खिंडा हांडै। तो इसनै के बुरी लाग्गै थारी माँ? बुरी लाग्गै। मौके पै थ्यारी मार दी होई। हम कोन राखां इसनै। ले जाओ मौसा नै। मान्या करै, ना किसी कान नै सुणी। रोटियां में जहर दिया इसनै। डट जाओ, डट जाओ। हाँ। बेटा, मैंने को कई बार के देखे भी गलत हो जाया करै, ऐसा काम ना करो के पछताणा पड़ै। वो रोटी इसने भी खाई होगी। हम तो पछता ही लेंगे, तम आड़े तै लिकड़ो। जिब भी मेरे बेटे के रिश्ते की बात हो ना, जिब्बे बीच में बांधी न्यू मारैगी, शराब पियो, इसनै कौण ब्याहवै है? या राजी ए न्यू है अक हम आड़े तै माँ बेटा हट जां इसके रास्ते में तै, अर एकली इस घर में राज करै या। मौसी, दो लक्षण होणे चाहिए ब्याह करण के भी। दारू पी के रोड़ा पाड़ने का कौन करण लाग्या ब्याह? या भी उजाड़ैगी तेरी। एक नै तो कर दिया तेरा नाश, या भी दांव करेगी, ध्यान रखिए। संजय जी, न्यू ना कहो। मारूं रपटा संजय, चल नहीं तो। बाबू, अपणा इतनी भी तो भरना अपणे घर नै रह लेगी, पर इनके टुकड़ां पै ना पड़ै। हाँ तो ले जाओ अपणी नै तगाजा करके। हम तो ले जांगे जीजा इसनै, पर ध्यान रख लियो, थम एक ना एक दिन पछताओगे। हाँ, पछता लेंगे, चले, चले उठे तो, चले। धक्का मारण की जरूरत तू ना। जा ना, तू भी चले रे, चले। के पता सी तेरे तों दूरियां हो जाणियां, दूरियां ही साडीयां मजबूरियां हो जाणियां। अखियां वे सोणा भुल्लियां, जिद ते अड़ियां ने। सानूं हुण पता लग्या, रातां लम्मियां ए बड़ियां ने। अरे माँ, इतना खुराफाती दिमाग तेरे में आया कित तै? बेटा, तन्नै लाग्या था उस टाइम अक मैं ड्रामा कर रही हूँ, पक्की खेल लिखाई सूं मैं। सही कहा, पर मैं कत्ती रत्ती भर भी फर्क कोनी लाग्या। वो तो मैं उम्र में थोड़ी में ब्याह दी, ना तो इब ती किते फिल्मां में भर्ती हो जांदी मैं। अच्छा री माँ। और? एक बात सै, तू भी कत्ती जमा पक्की एक्टरनी है, तन्नै भी न्यू महसूस होणे कोनी दिया कि तू फंड कर रही है, अक असली का जहर पी रही है। बेटा, करणा पड़ै है, तन्नै बेरा है। जै न्यू ना करती ना, वो आड़े तै टालण आली थी। आए टिंगरी, तन्ने बेरा कोनी के, अक दिन छिपे बासो बाहर कोनी काढ्या रे। तो बाबू अड़ंगा हो रहा था, अर मैं के घर तै बाहर काढ लूं अड़ंगा? घर तै बाहर अड़ंगा काढ देना, जद तोता बड़्या करे घर में, अर मैं तो भीतर ही राख लूंगी। रहण दे। अपर्णा। हाँ बाबू। बेटा, रोटियां नै वार होण लाग रही है। हाँ बाबू, करूँ ही बस। बेबे, मैं तेरे ती आटा गूंद के ल्या दूं, तू रोटी बना लिए। हाँ नैना, ले आ, इतना कर लेंगे, फिर रोटी बना लेंगे। बाबूजी। कौन बाबूजी? अर तू सै कौन? अर जिन पां आया है ना, उल्टा चल्या जा, ना तो तू मन्ने जाणै है ना, मैं बहुत बुरा माणस हूँ, मेरी बेइज्जती हो रही है। के देख्या मेरे कानी? मैं वही माणस होऊंगा जिसके धक्के मारे थे, पगड़ी तेरे पायां में धरी थी। माँ, बेटा, भाई, के बोले थे? अक लिकड़ जा उरे तै, इब के लेणा है उरे? अर जीजा, तेरे पैर ना कांपे के आड़ै आते होए? तन्ने एक बार भी नू ना सोची कि मेरे तो बाप समान है, मैं क्यूकर इसकी बेइज्जती करूं? जिस इंसान ने थारे पैरां में पगड़ी धर दी, समझ सको, वो अपनी बेटी खातर कुछ भी कर सके। नैना, किस तै बात करण लाग रही है? हम जाणते हैं कौन ने। बाबू, एक बार संजय की बात तो सुन। बस बेबे, तन्ने अपने बाप की इज्जत प्यारी है या यो इंसान जिसने तेरे पे भरोसा ही नहीं था? इसने तो इसके घर के प्यारे हैं, ना कि तू। किस बहम में जीवे है? कहो, खूब कहो। अरे मैं तो थारा स्यान मानू हूँ, अक तम इतना होए पाछे मेरे ऊपर हाथ ना ठानते, क्योंकि मैं थारा गुनहगार सूं। मेरी आंख्यां पे अपणेपण का जो जाला बण रहा था ना, वो जाला मन्ने अपणी आंख्यां तै अपणे स्यामी टूटता देख्या है। आज वो जाला टूटे क्यूकर? वो तो तेरे अपने थे। इसा के देख लिया जो तेरा जाला टूट गया? हमने भी तो बेरा पाटे। मेरी माँ अर मेरा भाई, जिन पे मैं सब तै घणा भरोसा करूँ था, जिनने मैं भगवान मानूँ था, वे मन्ने बर्बाद करणा चाहवैं थे, मेरा घर उजाड़ना चाहवैं थे। अर तू अपणी जगह सही थी, तेरा कोई खोट कोनी था। बाबूजी, इनने कोई जहर ना दिया था, वो तो जहर खाण का ढोंग कर रही थी। अपणे कानां तै सुण के आया हूँ, अपणी आंख्यां तै देख के आया हूँ। एक बात बता, अर तू भी तो उसे परिवार में तै होगा, हो सके इब किमे ढोंग करदा हो अर मेरी बेटी ने मार देओ तमे। ना बाबू। मैं अपने करे पे बहुत शर्मिंदा हूँ। जिसे भी है, मेरे पति है, और आप कह्या करते ना कि पति तै ऊपर कुछ ना होता, सुसराड़ तै छोरी की पार पड़ा करे। मानू मेरा घर यो भी है बाबू, पर इस घर में मेरी पूरी जिंदगी नहीं कटे। अरे बाबूजी, मैं इब इसने अपनी गेल्या ले जाण आया हूँ, पर उस घर में नहीं, उस घर में बावड़ का बड़ू कोन्या। मैं किते बाहर रह लूंगा, हम दोनों की जिंदगी बना लेंगे। उन तै मन्ने कोई मतलब कोन्या, उनके नाम के तो हम मरे रहे सैं। आप तै हाथ जोड़ के प्रार्थना है, मैं माफी के अलावा कुछ और भी ना कर सकता। अगर आप मन्ने माफ कर दोगे तो आपका बड़प्पन होगा और मैं अपना घर बसाना चाहूँ हूँ। एक मौका, आखिरी मौका दे दो। एक बेटी का बाप हूँ, इस तै फालतू मैं किमे ना कर सकूं। और आज एक बेटी मेरा जन्म ले रही है ना, इस कारण मैं झुक गया। ठीक है, जो थारे समझ में आ गई तो घर बसा लो अपना। चल अपर्णा, चल। न्यू नहीं। नैना, ध्यान राखिए अपना। न्यू नहीं, जुकर बेटी ने विदा करया करे ना, उस ढाल। बाबूजी, आप अपनी बेटी ने पहले ही विदा कर चुके हो, और बाप के घर तै बेटी एक बार विदा होया करे। इस मारे हमने इजाजत दो, हमने चलण दो। ਦਾ ਤੇਥੋਂ ਯਾਰ ਕਿਨਾਰਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ? ਤੂੰ ਆਪ ਸਿਆਣਾ ਹੈ, ਸੋਚ ਤਾਂ ਸਹੀ, ਤੇਰੇ ਬਾਅਦ ਗੁਜ਼ਾਰਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ? ਪਹਿਲਾਂ ਤੇਰੇ ਨੈਣ ਵੇਖੇ, ਫੇਰ ਵੇਖਿਆ